झारखंड जोहार साथी मन, मोय कृष्णा रौरे देखत ही अपन YouTube channel Krishna sir GS knowledge में। तो चलो साथी मन, जेएसएससी सीजीएल ले झारखंड राज्य में नागपुरी विषय है, उकर सिलेबस के अनुसार हमरे मने आई मैना और बूट कर चर्चा करब। तो देखू, मैना और बूट का है के बाल कथा है के काहेक माने विद्वान मन जे बाल कथा के दुई रूप में वर्णन कर रहे, लघु छंद और साधारण में। तो देखल जाए तो मैनार बूट एगो का है के लघु छंद है के। और देखू, नागपुरी लोक कथा में छुआ मन के शिक्षा देवे के लिए ये मुद स्थान राखेला बाल कथा मन में। और ई का करेला, छुआ मन कर नैतिक पृष्ठभूमि के मजबूत करेला। कहल जाए तो इकर से कहनी मन से, ऐसन कहानी मन से प्रेरणा भी मिलेला। और यहो नहीं, ऐसन कहानी मन छुआ मन के मनोरंजनों कराएला। और देखब, कहानी मन एक तरह से कह सकिले रे मने इकर में बड़ा कौतूहल बनल रहेला, चमत्कार, कल्पना, ऐसन ढेरे ढेर कथा मने का है भरल है, ऐसन रोचक पहलू बनाए देवेला। उकरे में हमरे मने आज मैना और बूट कर नागपुरी लोक कथा कहनी कर जे बाल कहनी है के बाल कथा है के से के चर्चा करब। तो देखू, मैना के एगो बूट भेटालक, मैना के एगो बूट भेटालक। उ बूट के चोच में धर के उड़ गेलक, जिसे और मैना मने सुगा मने उड़े ना नहीं, उसने ये चोच में धरलक, उड़ गेलक। मुदा का भेलक, उ बूट एगो बड़ काठ ऊपरे गिर गेलक और उकरे में घुस जाएला। बड़ काठ रहे, बैठ हो उकरे में, तो चोच से कोनो लोग के गिरलक तो बड़ काठ में घुस गेलक, तो भीतरे घुस गेलक। मैना वो बूट के अपन से निकलाए के मुदा बहुते कोशिश करेला, नी निकलाए पारेला। मैना एगो बढ़ई जगह चल गेलक आ बढ़ई के कहलक कि बूट के निकलाए दे, उ बूट के निकलाए के लिए काट के फाड़ दे। तो बढ़ई के कहलक उ काट के फाड़ दे, फाड़े के लिए कहलक। मुदा देखू, बढ़ई का कहते, बढ़ई कहलक काठ का गुना कई रे जेकर चल तू के फाड़बू? बढ़ई के भी कहना ठीके है कि बढ़ई कहते कि वो का काठ गुना कही रे, कोनो ऐसन तो नहीं कही रे जे मुँह के फाड़े जामू। मैना कहलक वाह, काठ में बूट, बढ़ई काठ फाड़े नहीं, मैना कर बूट निकले तो कैसे निकले? मैना कहते काठ में तो बूट घुस जाए, बढ़ई काठ फाड़के नहीं खो जाते, तो मोर बूट निकली तो का लखे निकली? आगे देखू, मैना के मुँह ठेसुआ गेलक, सुखि गेलक। मैना के बढ़ई से बड़ा गुस्सा आलक। मुद्दा है कि बढ़ई के कहलक, ओकर काम नहीं कर दिलक, तो ठीक है, तो स्वाभाविक है कि गुस्सा आवी। तो गुस्सा आ गेलक और उ उड़ के चल गेलक सांप जगह। सांप जगह गेलक तो सांप से बढ़ई के काटे के लिए कहलक। सांप के कहलक बढ़ई के काट दे। मुदा सांप ओकर बात के नहीं मानलक। केकर बात के नहीं मानलक? मैना कर बात के नहीं मानलक। आ मैना के नहीं बात के मानलक, कहलक कि बढ़ई का ऐसा कसूर कर रहा है जे ओकर मैं काटमू? के कहते? सांप कहते। अब देखू, मैना फिर का कहेला, काठ बूट नी देवे, बढ़ी काट के नी फाड़े, सांप बढ़ी के नी काटे, मैना कर बूट निकले तो कैसे निकले? कहते काठ में बूट बूट है, बूट देवे नहीं करत है, अब बड़ी काट के फाड़ते नखे, सांप ऐसे बड़ी के काटते नखे, तो मैना के बूट निकली तो काले निकली लखे निकली? ये मैना कहत है। मैना फिर का कहला, मैना लौरी जगह चल गेलक। सांप करवा दे केकर जगह चल गेलक? लौरी जगह। लौरी डंडा उंडा धरत हुई, रखत हुई, लौरी जगह गेलक। मैना लौरी से कहलक सांप के मार दे। मैना लौरी जगह गेला का कहलक उ सांप के मार, मोर काम नहीं करत है। ती कहलक काले कि उ बढ़ई के नी काटेला। कहे के माने है, सांप के बढ़ई के काटे के लिए कह रहे, मुदा सांप बढ़ई के नहीं काटलक, से ले लौरी जगह गेलक। अब लौरी के का कहलक तो सांप के मार दे, काली बढ़ई के नहीं काटलक। तो अब देखू, लौरी का कहला, लौरी कहलक सांप कर का गुनाह है जे मैं के मारबू? लौरी कहते सांप ऐसन का गुनाह कर देलक जो मैं के मार देबू? कोनो दोस्त तो नहीं नहीं कह रहे, नहीं कह रहे तो काले मारबू? तो मैं ताले मैना का कहला देखू, काठ बूट नहीं देवे, बढ़ी काट के नी फाड़े, सांप बढ़ी के नी काटे, लौरी सांप के नी मारे, मैना कर बूट निकले तो निकले कैसे निकले? कहे के मैं है काट जो के बूट नहीं देवत है, बड़ी काट के फाड़ते नखे, सांप बड़ी के काटते नखे, लौरी सांप के मारते नखे, तो मैना कहते मोर बूट निकले तो का लखे निकली? तो देखो, फिर यह तेर मैना आइग जगह गेलक। केकर जगह गेलक? आइग जगह। आइग जगह गेल के बाद एगो का होला, बदरी जगह गेलक। बदरी के बादे समुद्र जगह गेलक, मुदा केओ ओकर मदद नहीं करले। तो यहाँ देखू, कुल मिला के एगो बात के सुनू कि मैंने अपन बूट के निकलवाए के चलते केकर केकर जगह का का बात मैंने कहलक। सबसे पहले देखू, बढ़ई जगह गेलक, बढ़ई के बादे सांप जगह गेलक, सांप कर बादे लौरी जगह गेलक, लौरी कर बादे आग जगह गेलक, आग कर बादे देखू रो रे बदरी जगह गेलक, बदरी कर बादे समुद्र जगह गेलक। मुदा के ओकर बूट के निकलाय में मदद नी करलै। आखिर बेरा ई का कहला, भगवान राम जगह गेलक। भगवान राम जगह, ईश्वर जो भगवान जे है, जे हमरे आराध्य भगवान कहिला, से कर जगह गेलक, राम जगह गेलक। मुदा सब बात के राम के बताय देलक। राम उनकर सब बात के एकदम सुनलक। सुनल बादे का कहलक, राम समुद्र के कहलक सोखे के ले। राम सुन लेले, तब राम समुद्र के कहलक सोखे के ले कहले, माने समुद्र के कहलक तो सुख जा। समुद्र सुन ई बात के सुनलक आ कूद के चलि गेलक केकर जगह? बदरी जगह। बदरी के कहलक पानी दे कर बात कहलक। बदरी के कहलक पानी देवे के ले? समुद्र कहलक। बदरी का कहलक? आग के मिझाए के बात कहलक। बदरी जो बदरी है, उ के कहला आग के मिझाए दे। आग जे है, लौरी के जलाए कहलक। आग का कहलक? लौरी के जलाए कहलक। लौरी सांप के मारे और सांप बढ़ई के काटे कर बात कहलक। सब एक दूसरे के दूसरे बात कहलक। मुदा का होलक, बढ़ई अब जानत है कि सांप अगर मुके काट दे और आखिर में करे का होई। तो देखू, बढ़ई झट से काट के फाड़ देलक। मुदा देखू, मैना कर बूट निकल गेलक। मैना बूट के का करलक? चोच में धरलक, खुशी खुशी चल गेलक उके लेके चोच में धर के। ई कहानी से हमरे मन के का सीख मिलत है, का ऐसा शिक्षा मिलत है? तो जब तक कोइयो शक्तिशाली व्यक्ति के प्रभाव कोनो चीज में नहीं पड़े, तब तक कोनो काम नहीं होवेला। तो हियाँ भगवान राम एक शक्तिशाली व्यक्ति है के, भगवान है के, उकर प्रभाव के चलते उकर काम भे गेलक। और यह नहीं, ई कहानी में देखू, केकरो से रोरे मने अनुनय विनय करब, प्रार्थना करब तो मुदा काम नहीं होई। ताकत के इस्तेमाल करब, कोनो बड़ प्रभाव आदमी मन कर तो काम मुदा हो जाएला। तो ई कहानी में देखा जाए, ईश्वर के प्रति आस्था कर बात के बताल जाए, कहल जाए आस्था है केकर ऊपरे? ईश्वर के ऊपरे। तो ईश्वर के प्रति जे आस्था है, ओके पुष्टि करल जाए। तो यह है के साथी मन, मैना और बूट कर कहानी। ई एक तरह से कहल जाए तो ई हके का? तो देखू, बाल कथा के लघु छंद हके, तो नागपुरी लघु छंद हके। अब एकरे में देखू, मैना और बूट जे नागपुरी लोक कथा में कहानी है, लघु छंद कहानी है, कथा है के, इसन में हमरा 15 गो सवाल के रोर मन जगह रखे कर प्रयास कर रही। तो देखू, सवाल के हमरे चर्चा करब। सबसे पहले देखू, सवाल देखती, मैना और बूट नागपुरी लोक कथा कर कैसन कथा है के? कथा माने कहानी। का कर कहानी के, का रखे कहानी कहल जा सकेला? देखो, ई नागपुरी लघु छंद कथा के उत्तर में का है? नागपुरी लघु छंद कथा कह सकीले कि अगर ये सब नहीं रही तो नागपुरी लोक कथा कहानी के, अगर ओहो नहीं रही तो फिर नागपुरी बाल कथा हुई। ध्यान रखब, तीनों आई। काय? नागपुरी लघु छंद कथा अगर नहीं होई तो नागपुरी लोक कथा कहानी आई, वो नहीं होई तो का है? नागपुरी बाल कथा। ये सब कैसन कहानी है के? छुआ मन कर कहानी है के। दूसरा सवाल देखो, मैना और बूट नागपुरी कहानी में मैना के का भेटाला? पूछ सकेला रोल मन के दूसरा तरीका से सवाल के कि नागपुरी लोक कथा कहानी में मैना और बूट में मैना के का भेटालक? तो एगो बूट भेटाए रहे। का कह रहे? बूटे के भेटाए रहे नहीं, चोंच में धर के उड़ गेलक। आगे देखू, तीसरा सवाल, मैना कर चोंच में धरल बूट का में गिर के घुस गेलक जे ऊ अपन से नहीं निकला पारलक? सवाल कहते, मैना के बूट जे चोंच में धर रहे, उ का में ऐसन गिर के घुस गेलक, मुदा उ अपन से निकलाके नहीं पारलक? तो देखू, उत्तर का होई? एगो बड़ काठ ऊपरे गिर के उकरे में घुस गेलक। हमरे चर्चा कैरी कहानी में, एगो काठ में बैठ रहे तो ये कोनो कह रहे, उकरे में घुस गेलक आ घुसल के बाद बैठलक, गिरलक, घुस गेलक, मुदा उ तो निकला नहीं पाइ रहे। 4 नंबर सवाल देखो, मैना बूट के निकलवाए के लिए सबसे पहले केकर जगह गेलक? तो मैना अपन बूट के निकलवाए के लिए सबकर जगह केकर जगह, सबसे पहले केकर जगह गेलक? बढ़ई जगह। काले बढ़ई अगर काट के फाड़ देता तो कर बूट निकल जाता। से लिए सबसे पहले केकर जगह गेलक? बढ़ई जगह। तो उत्तर का है? बढ़ई। पांचवा सवाल देखो, मैना कर बूट बढ़ई नहीं निकलालक तो बढ़ई के काटे के लिए उ के कहलक? अब बढ़ई का कहलक? काट के नहीं फाड़ू का कह रहे? कोनो दोस्त तो नहीं कह रहे। तो काटे के लिए केकर जगह के कहलक? सांप के। तो उत्तर का है? सांप के। छठवां सवाल देखो, मैना और बूट नागपुरी कहानी में सांप बढ़ई के नी काटल बादे, जे बढ़ई कर नी काटल बादे मैना केकर ठिन गेलक? तो लौरी ठिन गेलक। का होलक? सांप नहीं काटेला बढ़ई के, तू केकर जगह चल जाएला? लौरी जगह। तो उत्तर का है? लौरी। सातवां सवाल देखो, मैना और बूढ़ नागपुरी बाल कथा में मैना केकर से सांप के मारे के लिए कहेला? अब सांप के केकर से मारे के लिए कहेला? तो लौरी से कहेला कि तो सांप के काल मार दे। आठवां सवाल देखू, जे खन लौरी सांप के नहीं मारला, उकर बादे मैना केकर जगह गेला? अब लौरी सांप के नहीं मारेला, उकर बादे मैना केकर जगह जाएला? तो आई की जगह जाएला। नवा सवाल देखो, मैना और बूढ़ कहानी में मैना आई कर बादे केकर केकर जगह गेला? तो मैना का आएला, आई कर बादे केकर केकर जगह जाए रहे? तो बदरी और समुद्र जगह जाए रहे। केकर जगह? उत्तर में का है? बदरी और समुद्र, एकरे जगह जाए रहे। 10वां सवाल देखो, मैना और बूढ़ नागपुरी लोक कथा में मैना के मने मदद नहीं करे ना, हेठे देवल में कौन सता है? अब सवाल देखो, हमरे चर्चा करी कि नागपुरी लोग, मैना और बूढ़ नागपुरी लोक कथा में मैना के मने मदद नहीं कर रहे, उके हेठे देवल आधार पे कौन सही है? सत माने सही है, उके हमरे मने देखो। क में देखू बढ़ई और सांप, ख में देखू लौरी और आई, ग में देखू बदरी और समुद्र और घ में देखू सोबे सता है। तो इकर में जे उत्तर होई, घ नंबर होई, सोबे सता है। काहे कि बढ़ई और सांप जगह भी जाए रहे, लौरी और आई जगह भी जाए रहे, बदरी और समुद्र जगह भी जाए रहे, मुदा कोई मैना कर मदद नहीं कर रहा है, से सो सही होई, घ नंबर सही होई कर में। 11 नंबर सवाल देखो, मैना और बूढ़ नागपुरी लघु छंद कथा में मैना थाक हार के आखिर बेरा, माने अंतिम समय में, आखिर बेरा बूट के निकलवाए के लिए केकर जगह गेलक? सवाल देखू, वो कहते मैना और बूट नागपुरी लोक कथा छंद में देखत ही मैना थाक हार गेलक, मुदा अपन बूट के निकलवाए के लिए आखिर बेरा केकर जगह जाए रहे? भगवान राम जगह जगह रहे। उत्तर में कहा है? भगवान राम जगह। 12 सवाल देखू, मैना कर सब कथा के सुनल बाते भगवान राम के सोखे के लिए कहलाए? मैना कर सब बात के जब भगवान राम सुन गेले तो के कह रहे सुख जा? समुद्र के कह रहे। तो उत्तर का होय? समुद्र के। 13 नंबर सवाल देखो, नागपुरी लोककथा कहनी मैना और बूट में मैना कर बूट निकलाए के लिए काठ के फाड़ देला? आखिर बेरा काठ के मैना कर बूट निकलाए के लिए के फाड़ला? तो भगवान जब आदे सबके एक दूसरे कहले, सब एक दूसरे कहले, मुदा के काट के फाड़लक? बढ़ई के। बढ़ई मन फाड़े ना कोनो चीज बनाए ना सामान मन के, तो फर्नीचर मन, तो बढ़ई के कहलक। 14 सवाल देखो, मैना और बूट कहानी में केकर प्रभाव के देखा जाए? मैना और बूट कहानी में केकर प्रभाव के देखा जाए? तो कहल जाए, उत्तर में क्या होई? शक्तिशाली व्यक्ति कर। भगवान राम क्या है? शक्तिशाली व्यक्ति है के, तो ये शक्तिशाली व्यक्ति के ताकत के देखा जाए, ओकर प्रभाव के बताया जाए। 15 सवाल देखो, नागपुरी लोककथा कहनी मैना और बूट में केकर प्रति आस्था कर पुष्टि करल जाए? मैना और बूट कहानी, यानी नागपुरी लोक कथा है, मैना और बूट कहानी में केकर प्रति आस्था, मेरे विश्वास के बताल जाए, पुष्टि करल जाए? तो ईश्वर के प्रति करल जाए। तो साथी मन, इकर उत्तर का है? ईश्वर कर प्रति। तो साथी मन, नागपुरी सिलेबस में ना देखत ही हमरे मने मैना और बूट कहानी कर 15 गो सवाल देख ली। ये 15 गो सवाल रोल मन कर परीक्षा ले बहुते मुद्दा है। इके बार बार देखू और देखल बाद के लिख लो, पढ़ब तो अपने समझ में आ जाए। इस चैनल के बार बार देखू, कमेंट करू, शेयर करू, लाइक करू और सब्सक्राइब जरूर करब। सब्सक्राइब करब तो मुद बात रोल मन जगह पहुंचते रही। झारखंडी जोहार।